ए, का चोरी करत हो तुमन? आ ना तो हूँ, हाँ। का चोरी करत हो? चोरी नहीं करत हन। बेर के पेड़ दिख गे ना, तो मैं सोचेंव मस्त बेर तोड़ लेथन करके। ते बेर बोलथस का? हमन तो बोइर किथन। बोइर, बोइर भाई, बोइर। हमन तो बोइर किथन लेकिन। का किथस? बोइर। हाँ, बोइर ही किथे, छत्तीसगढ़ी में बोइर किथे, और हिंदी में बेर किथन, और कुछ नहीं है। बोइर तोड़त हन मस्त एकदम। दूसर के प्लॉट के ते बोइर ला चोरी करत हस, बता, गलत बात है कि नहीं? नहीं, मन खुद बुला रहिस हे मोला, शूट में आ रहे हैं, तो मोला पेड़ दिख गे, तो मैं सोचेंव कि यार लगे हाथ, हाथ साफ कर लिया जाए। प्लॉट ला तो नहीं ले जा सकंव, कम से कम बेर ला तोड़ के ले जाथंव करके। खैर, हमर मन के तो आज उपवास है, आज तो नहीं खान, कल खाबो, लेकिन ना एकदम लालच आ गे यार, लगे कि आ ना तो हूँ तोड़े बर। नहीं, नहीं, मैं नहीं तोड़ंव भैया, तुमन तोड़ो। ये देख, एतका कन तोड़ रहे हमन। बाप रे, इतना सारा तोड़। निशु ल नीचे उतारे रहे, पत्थर में फेंकत रहे, पत्थर मारत रहे। कोन ला पत्थर में फेंकत रहे? अरे मतलब पत्थर मारत रहे पेड़ में, कुछ भी बोल देवे। देख ना ते कर। अब कई झन मन मोला कमेंट करही कि दीदी ते कच्चा कच्चा ला तोड़ रहे हस करके, तो मोला थोड़ा कच्चा टाइप के ही अच्छा लगथे। अगर आप मन के घर में होही पेड़ वेड़ तो मोला बुला लो यार, मैं आ जाहूँ, तोड़ भी लूहूँ और लेके अपन संघरा भी आ जाहूँ, है ना? संगवारी हो, कौन कौन खा रहे हो इस सीजन में, बताओ। का खा रहे हो? बेर? यार। हाँ। ले दादा, रख ले ओती। है ना? और ये देख ना, ओकर चक्कर में वो नेल के, वो नेल आज बहुत निकल गए। बढ़िया, बहुत बढ़िया। बहुत बढ़िया। एकर नाम से, काबर कि अब मोला वैसे भी दूसरा करवाना है, एक महीना हो गया। अब नेक्स्ट, काबर कि अभी मैं